ओ लग्गी। ओ लग्गी, एन नेम्हा सेक्का इन्नेला नीम ओर्मा भाई बहिन, आयो बाबा, अज्जो अज्जीर अरा ख़द्दर एकासे रअदर। इन्नेला पद्दा खेप्पा नू बेंजा घली रहचा, खूब बेंजा मंडी ओन्नकर हअन, बेंजा डंडी पाड़कर का मला। बेंजा नलना तोकना एकासे रहचा। एंग्है गुसन हूँ वीडियो गुट्ठी तैया एन हूँ एरोन। ओन्टा दव खबर रई, 13 फरवरी उल्ला बिहार सरकार पूर्णिया ता आदिवासिर गे ख़द्दी परबन राजकीय परब घोषित नंजा बिहार सरकार। अरा परब मनाबआ गे 10 लाख डिबा हूँ चिआ गे गच्छरा, पूर्णिया ता कुँड़ुख़र गे बल्ले बल्ले मंजा केरा। कुँड़ुख़रो, एन इन्ना चाँड़ेम 7 बजे लेखा ऑनलाइन बरओन सोचकन, लेकिन कुछ ऐसा टेक्निकल प्रॉब्लम बरचा, पावर सप्लाई गुट्ठी दिम मल ख़क्खरआ लगिया। ई चड्डे एंगा अदिन ठीक नन्नू नन्नू बहुत समय लग्गिया केरा और अक्कुन एन ऑनलाइन बरचकन बेद्दन। तो नीकिम एरालदर हअन इसन, तो कमेंट ननके और एंग्है ती कछनखरके कमेंट नू, होले एन निम्है ती जवाब चिआ गे ओंगोन। निम्है ती भेंटारआ कछनखरआ गे दव लग्गी। ई चड्डे ऑनलाइन लाइव बरचका रअदन। नीम हूँ कमेंट ननर एंगती कछनखरआ गे ओंगदर। धइन बखदन कि अक्कुन दू झन बंधु उराँव साइड बरचस, जय धर्मेस बआलदस। जय धर्मे भइयो बंधु। और एकासे रअदय बंधु उराँव? तो एन्नेम और भी कुँड़ुख़र जे 14 झन कुँड़ुख़र एथरआलदर अक्कुन ऑनलाइन। एन गा सोचकन कि दिरी मंजा नीकिम बरओर का मल बरओर, लेकिन एंगा गे जिया नू उत्साह बढ़रा केरा कि 14 झन बरचकर रअदर कुँड़ुख़र और कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल जे एरदर, एंगा गे अच्छा लग्गिया। एन फिर से तेंगदन कि इन्ना 7 बजे में बरऊ रहचकन, ढेर गहड़ी तिम सपड़ारआ लक्कन, लेकिन सपड़ारका हूँ रहचकन एन गा जिया ती, लेकिन टेक्निकल कुछ प्रॉब्लम बरचा, सप्लाई दिम मल ख़क्खरआ लगिया सिस्टम नू। ई चड्डे एंगा गे अदिन ठीक नन्ना नू टाइम लग्गिया और अक्कुन इदन 9 बजआ लगी, अक्कुन 9 बजे निम्है गुसन अंड़सकन बेद्दन। तो एन्ने कमेंट नन्नुम रअके, अल्फोंस कुजूरस हूँ बआ लगदस, अल्फोंस कुजूरस एंगा लग्गी आसाम ता हिकदस, आसाम ता हिकदस अल्फोंस कुजूरस, जय धर्मे बआलदस, एन हूँ निंगन जय धर्मे बअदन और दव बखदन। तो कुँड़ुख़र, एने कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू जे कमेंट गुट्ठी नन्नर, कई तरह की कछनखरनर कुँड़ुख़र, चाहे नन्नर हूँ रअनर, आदिवासी रअनर, गैर आदिवासी हूँ चैनल नू एरनर, और तरह तरह की कमेंट गुट्ठी रई, हुरमी कमेंट की जवाब चिअना गा मुश्किल कत्था दिम हिके। औंगे ना जोक जोक को कमेंट जे रई अदिन एन ऑनलाइन इसन बरअर की निमा गे जवाब चिअना गही कोशिश नन्दन। तो ओन्टा कमेंट रई उषा किंडो गही, एकस्ता हिके एन पोल्लोन बआ, उषा किंडो गही ओन्टा कमेंट रई अदिन आद बई, भैया मुझे उराँव साड़ी चाहिए, भेज सकते हैं क्या? उषा किंडो बआ लगी, ओन्टा कमेंट रई अदिगे एन जवाब चिआलदन। तो बहन, मैं साड़ी बिक्री तो नहीं करता हूँ और मैं चूँकि यहाँ अभी फ़िलहाल छत्तीसगढ़ में रहता हूँ और इधर ऐसा साड़ी वगैरह तो यहाँ पर बेचते नहीं हैं। ये आपको लोहरदगा, गुमला और राँची में मिल सकता है। वहाँ पर आप किसी से मंगवा सकते हैं या फिर खुद जा कर के राँची से खरीद सकते हैं। मैं तो ऐसा बेचने का काम या भेजने का काम ऐसा करता नहीं हूँ और मेरे लिए यह दिक्कत का काम होगा। तो मेरे जवाब से आप संतुष्ट हो गई होंगी। अन्नेम और ओन्टा कमेंट रई कुँड़ुख़रो आशीष लकड़ा, आशीष लकड़ा जी, आस बअदस Kurukh of Assam are not in list. Help us to be scheduling. जय जोहार, जय कुँड़ुख़। फिर ओहन पढ़दन, बअदन कि आशीष लकड़ास बअदस का Kurukhs of Assam are not in list. Help us to be scheduling. जय जोहार, जय कुँड़ुख़। तो भाई आशीष लकड़ा, एन अख़दन का मैं जानता हूँ कि असम के हमारे आदिवासी भाई बहनों को, कुँड़ुख़र लोगों को, उराँव लोगों को वहाँ पर, वहाँ के गवर्नमेंट ने अभी तक लिस्टिंग नहीं किया है एसटी की सूची में। ये सचमुच में एक शोचनीय विषय है। और अगर हम सभी उराँव लोग एकजुट पूरे हिंदुस्तान का होंगे, उराँव लोग या आदिवासी लोग, विशेषकर इधर छोटा नागपुर, झारखंड, छत्तीसगढ़, बंगाल और उड़ीसा, एकजुट होकर के अगर हम वहाँ पर असम में लिस्टिंग की मांग करेंगे, राज्य सरकार, वहाँ के असम सरकार को और केंद्र सरकार को अगर दबाव बना सकते हैं, तो अवश्य वहाँ के कुँड़ुख़र लोगों को और अन्य आदिवासी लोग भी, जो वहाँ मुंडा हो, खड़िया और अन्य आदिवासी हैं, जिनको लिस्टिंग नहीं की गई है, उनको एसटी की सूची में शामिल किया जा सकेगा। तो आशीष लकड़ा, आप मेरे जवाब से संतुष्ट हो गए होंगे। अगर आप अभी ऑनलाइन होंगे तो आप और इस संबंध में बात कर सकते हैं। तो कुँड़ुख़रो, एन इन्दा गहड़ी ती बआ लगदन, निमा गे आवाज गुट्ठी हूँ मेंदरआ लगी का मल मेंदरआ लगी, एन पोल्लोन बआ, तो कमेंट ननके कि एंगन तेंगके कि आवाज मेंदरआ लगी का मला। और आवाज मेंदरआ लगी होले नाम आगे फिर बढ़रओत। और ओन्टा कमेंट बअदन एन ई बेड़ा नू जे ऑनलाइन नीम बरचकादर, कमेंट नंजकादर आल, बंधु उराँवस गा आसिन एन बाचकन जय धर्मे। और राजेश उराँव, राजेश उराँव, जय धर्मेस ददा, झारखंड ती। हाँ, राजेश उराँव नीन इटकी ती हिकदे मला, इटकी ती बआलदे मला। जय जोहार निंगन हूँ, राजेश उराँव। बसंत खलखोस हूँ जय धर्मे बआ लगदस, जय धर्मे ददा बआलदस ते एन हूँ आसिन जय धर्मे बअदन। और इजगो देव प्रकाश लकड़ा, आवाज मेंदरआ लगी सर, बहुत बहुत धन्यवाद। देव प्रकाश लकड़ा नीन तिंगकय आवाज बढ़िया मेंदरआ लगी बआलदय। तो निमन जाको कुँड़ुख़ारिन जे अक्कुन बरचका रअदर इसन ऑनलाइन, तो बहुत बहुत धइन बखदन। अक्कुन 9 बजआ लगी, कम से कम 10 बजे गूटी, 10:15 गूटी रअके, आंदा गूटी एन रआ ओंगदन इसन। अरविंद टोप्पो, जय धर्मेस बआ लगदस। अरविंद टोप्पो, निंगा हूँ जय धर्मे, एंग्है तरती के कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल तरती बंधु उराँव मेंदरआ लगी ददा बआलदस। धइन बखदन बंधु, बंधु उराँव और विकास एक्कस हूँ जय धर्म बआ लगदस, आसिन हूँ एन धइन बखदन। सुरेश कुमार उराँवस, ओ लग्गी का क्या अर्थ है, स्पष्ट करें बआ लगदस। कमेंट रई ओन्टा चैनल नू, कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू, सुरेश कुमार उराँवस गही, ओ लग्गी का क्या अर्थ है, स्पष्ट करें। तो इदी गही जवाब आस गही कमेंट नुम चिचकी रई रामा उराँव। रामा उराँव अदी गही कमेंट रई, ओ लग्गी का अर्थ बड़ों के चरण स्पर्श, प्रणाम, गोड़ लगदन, जय धर्म, नमस्कार या नमस्ते आदि आदि। ईद जवाब चिच्चा रामा उराँव। तो एंगा जवाब चिअना की जरूरत मल्ला, रामा उराँव ची लगचा और बाचा का ओ लग्गी गही अर्थ है बड़ों के चरण स्पर्श, प्रणाम, गोड़ लगदन, जय धर्म, नमस्कार या नमस्ते आदि आदि होता है। तो रामा उराँव धइन बखदन निंगन कि नीन इन्दा बढ़िया अर्थ ओ लग्गी गही तिंकी चिच्चकी एंगा गे, भाईसिन, सुरेश कुमार उराँवसिन जवाब चिअना की जरूरत मल पड़ारा। तो और रांची में मिलेगा, है ना, बसंत खलखो। बसंत खलखोस बआलदस कि साड़ी रांची में मिलेगा। रांची में तो मिलेगा ही, रांची तो गढ़ है उराँव लोगों का, और वहाँ तो मिलेगा ही। आगे मैं कमेंट है, I am watching from Bangladesh, Arun Oraon. Arun उराँवस कमेंट नंजकादस कि I am watching from Bangladesh। तो अरुण उराँव, कुँड़ुख़रो, एंगा गे बहुत खुशी लग्गी कि कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल गही लेके एन बहुत बग्गे आलर ती, है ना, भारत, हिंदुस्तान ता झारखंड, छत्तीसगढ़, वेस्ट बंगाल, उड़ीसा गुट्ठी, ई हिंदुस्तान ता राजी ती गा एन हनी कांटेक्ट गा मनी दिम, पहें ई चैनल गही लेकर के एंग्है संपर्क बांग्लादेश और भूटान, नेपाल गूटी मनी और कत्था गुट्ठी, फोन गुट्ठी नन्नर एंग्है गुसन। और ईद एंगा गे बड़ा दव और ओन्टा खुर्जी बेसे तली। और अन्नेम अक्कुन इदा ओन्टा कमेंट नंजकादस अरुण उराँवस। अरुण उराँव, I am watching from Bangladesh। तो भाई अरुण उराँव, आप बांग्लादेश से हैं, बहुत अच्छा लगा कि आप बांग्लादेश से हमारे झारखंड, छत्तीसगढ़ और हिंदुस्तान के लोगों को आप देखते हैं और हमारे वीडियो को देखते हैं, कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल को देखते हैं और आपको अच्छा लगता है और इस तरीके से आप कमेंट करते हैं। बहुत बहुत धन्यवाद आपको, अरुण उराँव। तो ई जो राँची आवाज मेंदरआ लगी, जय धर्मे, अनिल उराँवस बआलदस, अनिल उराँव जांग जय धर्मे। और निम्है तरता हूँ तेंगके गुट्ठी, एकासे एकासे अक्कुन इन्नेला चलरआ लगी और बेंजा पाही गुट्ठी का अक्कुन सरहुल हूँ बरऊ रई। और एन्दरा एन्दरा नना लगदर, एन्देर एन्देर नलख, एन्देर एन्देर धतम नम्है समाज गे, नम्है पद्दा खेप्पा गे, आलर गे, कुँड़ुख़र गे, नम्है भाषा गे, नम्है संस्कृति खतरी गे, है ना? तो इबड़ा गुट्ठिन हुरमिन नीम तेंगा और नाम कछनखरआ गे ओंगोत। मंजुला मिंज बआ लगी वेस्ट बंगाल ती, है ना? मंजुला मिंज, आद कमेंट नंजकी रई मंजुला मिंज, वेस्ट बंगाल ती आद बआ लगी, एन वेस्ट बंगाल ती एरा लगदन। एंगा कुँड़ुख़ भाखा अकय दव लग्गी। मंजुला बहिन, निंगन एन बहुत बहुत धइन बखदन। एन्नेम नम्है कुँड़ुख़र गे, कुक्को कुकोयर गे, ख़द्द ख़र्रर गे, एन्नेम एम्बा सारना चाही कुँड़ुख़ कत्थन। नीन एकासे कि मंजुला बहिन वेस्ट बंगाल ती कुँड़ुख़ भाखन अजम दव एम्बा सारई। तो सभी भाई बहनों को, युवक युवतियों को, बच्चों को कुँड़ुख़ भाषा में स्वाद लगना चाहिए। सभी कोई अपने भाषा, अपना संस्कृति को, अपना पहचान को बरकरार रखना चाहते हैं, उसको प्रोत्साहित करते हैं, तो हम कुँड़ुख़र लोग क्यों ना करें? नाम कुँड़ुख़त नम्है पहचान, नम्है भाखा, नम्है उज्जना एकनन एन्देरगे समाज नू और आलर मझी और नम्है मझी हूँ दहदर और अदिन मल बढ़ाबओत। तो मंजुला मिंज, निंगन एन बहुत बहुत अजम बग्गे, अनैत बग्गे धइन बखदन। और आगे एन नीकिम और कमेंट गुट्ठी नंजकादर होले कमेंट नन्नुम रअके और तेंगके निम्है पद्दा खेप्पा एड़पा पल्ली एकसन एकसन रअदर, एन्देर एन्देर नलख नन्दर। तो अक्कुन और कमेंट दिम एन और पढ़दन, तेंगदन, का एन्दरा एन्दरा इया कमेंट नंजकर रअनर चैनल नू। भगत ऑफिशियल, आस गही नामे मल्ला भगत ऑफिशियल लिखचका रई। टूड़का रअदस आस, आस बआ लगदस कि मने एंगा लग्गी कि कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल ही बारे नू बआ लगदस, क्रिश्चियन का वीडियो होता है। है ना, ईद बआ लगदस भगत ऑफिशियल्स, एकसते बआ लगदस, एन पोल्लोन बआ, आस बआ लगदस, मने चैनल नू बआ लगदस एंगा ख्याल ती, क्रिश्चियन का वीडियो होता है। तो भाई भगत ऑफिशियल, आपका नाम अगर आप यहाँ लिखे होते तो और अच्छा होता। तो मैं आपको बताना चाहता हूँ कि कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल, ये जो चैनल है कुँड़ुख़र लोगों का है, है ना। इसमें हम धर्म वरम की बात नहीं करते हैं या किसी विशेष धर्म को, पर्टिकुलर धर्म विशेष को बहुत ज़्यादा इम्पोर्टेंस या उसका प्रचार प्रसार वगैरह नहीं करते हैं। लेकिन हाँ, कि चाहे सरना धर्म हो, हिंदू धर्म हो या क्रिश्चियन हो, धर्म वो लोग सब लोग कुँड़ुख़र ही है, उराँव लोग है। इसलिए क्योंकि कुँड़ुख़ वर्ल्ड का एक बहुत व्यापक अर्थ रखता है। कुँड़ुख़ वर्ल्ड मतलब सारे उराँव लोग, चाहे कोई भी धर्म मानते हो, कोई भी जगह में रहते हो या मतलब कुछ भी काम करते हो, हम उसमें कोई किसी प्रकार का ओन्टा फोन बरआ लगिया, तो हम उसमें किसी प्रकार का भेदभाव वगैरह नहीं करते हैं। और क्रिश्चियन हो या सरना हो, हिंदू हो, जो भी हो, अगर उराँव लोग है, आदिवासी लोग है, तो अगर उससे संबंधित अगर वीडियो कुछ होता है, तो हम उसको चैनल में डालते हैं। और चाहे सरना का हो, ईसाई का हो, हिंदू हो, कुछ भी हो, हमारे उराँव लोगों के मध्य, आदिवासी लोगों के मध्य में अगर कुछ हुआ है, कार्यक्रम हुआ है, कोई है ना, सेमिनार हुआ, कुछ हुआ, या नाच गान हुआ, कुछ भी हुआ, तो हम उसको चैनल पे अगर मेरे पास उपलब्ध होता है, तो हम उसको डालते हैं। अगर आप भी चाहते हैं कि आपका वीडियो इस चैनल पे डालना चाहिए, तो आप मेरे पास भेजिए। मेरा नंबर है, आप उससे कांटेक्ट करिए। डिस्क्रिप्शन में, कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल के हर वीडियो के डिस्क्रिप्शन में आपको एक नंबर मिलेगा, उस नंबर से आप कांटेक्ट कर सकते हैं। उसमें ईमेल एड्रेस भी है, आपका वीडियो भी हम ज़रूर चैनल पे डालेंगे। इसमें कोई सरना, ईसाई और हिंदू जैसी बात नहीं है। अभी पिछले दिनों आप लोगों ने देखा होगा कि मैं उड़ीसा गया था, उसका नाम है पाईकमल। पाईकमल गया था और असन एन केरकन कि असन हिंदू मंदिर रई, हिंदू मंदिर असन दो जगह एन कुद्दकन असन उड़ीसा नू, पाईकमल नू नरसिम्हा मंदिर है ना। तो असन आ वीडियो हूँ एन सज्जका रअदन, ईरकर नीम होअन, दो जगह अस्ता था मंदिर ता, हिंदू मंदिर ता एकदम पूरा बढ़िया से एन शूटिंग ननर के दिन सज्जका रअदन। तो एंग्है मने मन नू, एंग्है जिया नू ऐसा कोई भेदभाव हिंदू, क्रिश्चियन, ईसाई एन्ने कत्था मल्ला। जो कुछ भी एंग्है गुसन वीडियो बरई या उपलब्ध मनी या तो एंग्है ती संभव पड़ारई, तो एन अदिन चैनल नू सजदन। तो भाई भगत ऑफिशियल, आप समझ गए होंगे कि मैं कहना क्या चाहता हूँ। तो निम्है कमेंट एरदन जे अक्कुन इसन रअदर, मैं रांची मांडर से हूँ। बसंत खलखो मांडर से हैं। बहुत बढ़िया भाई बसंत खलखो, आप मांडर से हैं। मांडर मैं वहाँ गया हूँ और वहाँ पर मिशन हॉस्पिटल है और एक थाना है और वो मांडर से ठीक इधर लोहरदगा साइड आएंगे तो मुड़मा मेला लगता है, मुड़मा है। तो बहुत बहुत धन्यवाद आपको, आप मांडर से हैं और अपने बारे में बताइए, मांडर में और क्या कुछ चल रहा है? वहाँ तो बहुत हमारे उराँव लोग हैं, बहुत सारे नाच गान और सांस्कृतिक ग्रुप वगैरह वहाँ पर मांडर रातू आसपास है। आगे बंधु उराँवस बआ लगदस, बंधु उराँवस बआ लगदस, एम्है पद्दा नू कुँड़ुख़र गे शांति दुआ गही प्रार्थना सभा उइकर रई दादा, 22 फरवरी 2024। शांति दुआ गही प्रार्थना सभा उइकर रई। बंधु उराँव, निंग्है पद्दा एकसन रई, 22 तारीख नू जे प्रोग्राम रई, और प्रार्थना सभा उइकर रई, है ना? बहुत बढ़िया, दुआ प्रार्थना नन्ना चाहिए, आलर गही नम्है कुँड़ुख़र गही और नम्है आस पड़ोस पद्दा खेप्पा आलर गही ने दव चहनर, दव बखनर, आरिम एन्ने प्रार्थना आर गे नन्नर कि आर गे कुँड़ुख़र गे दव मनन नेकआ। अरबर परबर गे आस पड़ोस तर गे दव मनन नेका बअर की आरिम सोचनर ने दव आलर रअनर। तो नीन बंधु उराँव एकसते, अच्छा, राँची ती बआलदय ना। राँची ती गा बआलदस बसंत खलखोस। और बसंत उराँवस एकसते बआ लगदस, बंधु उराँवस। राँची बिजुपाड़ा टांगैर चान्हो। अच्छा, टांगर चान्हो, है ना, राँची बिजुपाड़ा ती। हाँ, बिजुपाड़ा ती खलारी काली डहरे नू, और चान्हो से हूँ, चान्हो ती हिकदय। अच्छा, चान्हो गा अन्ती जो मांडर, कुड़ू मांडर वाला डहरे नू मला रई चान्हो। तो ठीक रई, एंगा गे बेड़ा ख़क्खरओ होले एन जरूर बरओन निम्है प्रार्थना सभा नू, और असन हूँ निम्है ती भेंट मुलाकात मना गे ओंगो। तो एन अक्कुन रअदन इसन छत्तीसगढ़ नू। तो एंगा गे बेड़ा मौका ओथरना पड़ारओ अदिक अलग से, और तबे मेन काला ओंगोन, लेकिन अक्कुन पोलोन बआ के एन एकदम ठौका ठौका मसनन अंड़सोन दिम कालोन। तो धइन बखदन निंगा गे नेवता चिआ गे, एन बसंत उराँव। दिलीप खेस्सस बआलदस। कुँड़ुख़ भाषा अनुसूचित में लागू। एन मा बुझुरकन दिलीप खेस, कुँड़ुख़ भाषा अथविन अनुसूची में लागू। एंगा ख्याल ती दिलीप खेस ईस बआ बेद्दा लगदस का कुँड़ुख़ भाषा को आठवीं अनुसूची, अच्छा, आठवीं अनुसूची, आठवीं अनुसूची में लागू करवाएं। तो भाई, बहुत बढ़िया, ये भी मैं भी सोचता हूँ कि जिस प्रकार संथाली भाषा को आठवीं अनुसूची में शामिल कर लिया गया है, और संथाली लोग बहुत, आप देखेंगे कि संथाली लोग जो है, मने अपने कम्युनिटी में, हालांकि हम लोग सब लोग आदिवासी ही हैं, लेकिन संथाली लोग विशेष रूप से अपने कम्युनिटी में काफ़ी उन लोगों में एकता है, यूनिटी है, और वो उनका आप देखेंगे अपने भाषा के लिए और अपना जो सांस्कृतिक है, वो लोग एकदम बिल्कुल उसके लिए तत्पर रहते हैं और यूनाइट रहते हैं, लोग काम करते हैं। और हमारे उराँव लोगों में उतना यूनिटी नहीं है, आपस में ही लड़ते भिड़ते रहते हैं, झगड़ते हैं और जोरदार तरीके से अपने कम्युनिटी के लिए लोग काम नहीं करते हैं। इस वजह से हम लोग अभी तक आठवीं अनुसूची के लिए, माने कुँड़ुख़ भाषा को शामिल नहीं करा पाए। हमारे बहुत सारे नेता लोग हैं, कुँड़ुख़र नेता लोग, हमारे सांसद हैं, विधायक लोग हैं, ये लोग अगर चाहेंगे, काहे कि इनका जो है ना, सीधे मंत्रालय से, केंद्र में जो सांसद हैं, सीधे मंत्रालय से इनका टच रहता है, सरकार से टच रहता है। तो अगर ये लोग चाहते हमारे उराँव लोगों के लिए, हमारे भाषा को शामिल करने, हमारा उत्थान चाहते, तो अवश्य शामिल किया जा सकता। लेकिन ये दुर्भाग्य है कि हमारे जो लीडर हैं, नेता लोग हैं, इस पर ध्यान नहीं दे रहे हैं। और हम भी अगर यूनाइट हो करके, एकमत हो करके इसके लिए डिमांड करेंगे, तो ज़रूर एक दिन ये आठवीं अनुसूची में कुँड़ुख़ भाषा शामिल होगा। तो आगे मैं कमेंट पढ़ता हूँ। बंधु उराँव राँची बिजुपाड़ा, अच्छा पढ़चकन अदिन। कुँड़ुख़ दुनिया, जोहार दादा, इटकी से राकेश केरकेट्टा, कैसे हैं? इटकी ती नीन बआ लगदय राजेश केरकेट्टा, बहुत एन अच्छा रअदन और धइन बखदन नीन कमेंट नंजकय। और एन्ने में कुँड़ुख़ चैनल एरनुम रअके और दूसर नम्है कुँड़ुख़ारिन हूँ तेंगके। और निम्है गुसन इन्द्रिम इन्द्रिम प्रोग्राम गुट्ठी मनी, अइना इन्द्रिम भी सरना भजन चाहे अक्कुन सरहुल बरआ लगी और इन्द्रिम भी जागरूकता गही मीटिंग गुट्ठी असन चमरा लिंडा गुट्ठी काफी असन मीटिंग गुट्ठी होआ लगनर एरदन। तो एंग्है गुसन नीम वीडियो जरूर तइके व्हाट्सएप नंबर नू। एंग्है नंबर नू कांटेक्ट ननके, निंग्है राजेश केरकेट्टा नीन गा अख़ालदय एंग्है नंबर गुट्ठिन। और ने बल्ललदर आर वीडियो नू, ई वीडियो गही डिस्क्रिप्शन नू या तो एकअम वीडियो नू हूँ कोल्लके किइय्या डिस्क्रिप्शन नू एंग्है नंबर ओन्टा रई आद ख़क्खरो, अइय्या ती एंगन कांटेक्ट ननके। और निम्है आसपास नू जे कुछ भी वीडियो नीम प्रोग्राम मनी, अदी वीडियो कमके और एंग्है गुसन तइके तो अदिन जरूर कुँड़ुख़ वर्ल्ड नू अदिन अपलोड नन्ना लग्गो और कुँड़ुख़र अदिन एरा गे ओंगोर। जाको कुँड़ुख़र एरा ओंगोर और नम्है अस्ता कार्यक्रम गही और नम्है भाषा गही, संस्कृति गही प्रचार और प्रसार मना गे ओंगो। तो दिलीप खेस फिर बआलदस कुँड़ुख़ भाषा को नाली राउरकेला में चल रहा है, उसके बारे में। कुँड़ुख़ भाषा का रैली, अच्छा, रैली। कुँड़ुख़ दुनिया, जोहार दादा, इटकी से, अच्छा, दिलीप खेस बआलदस है, कुँड़ुख़ भाषा का रैली राउरकेला में चल रहा है, उसके बारे में। अच्छा, अच्छा, मने कुँड़ुख़ भाषा को आठवीं अनुसूची में शामिल करने के लिए, उसमें वहाँ पर रैली चल रहा है राउरकेला में। बहुत अच्छी बात, राउरकेला में बहुत बढ़िया, वहाँ पर भी लोग, हमारे उराँव लोग कुँड़ुख़ भाषा के लिए काफ़ी काम कर रहे हैं। वहाँ पर एक कुँड़ुख़ के लिए लिपि भी बना है, बन्ना लिपि बना है, झारखंड में भी लिपि है, तोलोंग सेकी। तो कोई बात नहीं है, जितना ज़्यादा हम लोग साहित्य में आगे बढ़ेंगे, उतना ज़्यादा हमारा भाषा का विकास हो पाएगा, समुदाय का विकास हो पाएगा। आगे मैं कमेंट पढ़ता हूँ, मुक्ति प्रकाश टोप्पो, आपका कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल बहुत अच्छा हो गया है, सुपर हिट। मतलब, मुक्ति प्रकाश टोप्पो, बहुत बहुत धन्यवाद। मैं अभी कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल में अभी तो काफ़ी ठीक है, अच्छा है, लेकिन मैं करीब करीब 2018 से कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल में काम कर रहा हूँ। और मैं कुँड़ुख़ भाषा में ज़्यादातर काम करता हूँ, बोलता हूँ। इस वजह से, मतलब, इसमें उतने सब्सक्राइबर या तो उतना पॉपुलर नहीं हो पाया। यदि मैं यही चीज़ को हम हिंदी में या सादरी में अगर इस चैनल में प्रोग्राम करता या तो कोई दूसरा चैनल बनाया होता, तो हम अभी बहुत आगे बढ़ गए होते, बहुत आगे। काहे कि हमारा जो उराँव भाषा है, उराँव भाषा एक लिमिटेड एरिया में लोग रहते हैं, लिमिटेड लोग बोलते हैं, और उराँव कम्युनिटी में भी बहुत सारे जो अभी युवक और युवती हैं, बच्चे हैं, वो लोग कुँड़ुख़ भाषा को छोड़ दे रहे हैं, इसमें इंटरेस्ट नहीं लेते हैं। इसलिए कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल को भी और कुँड़ुख़ वर्ल्ड का जो हम कुँड़ुख़ में जो प्रोग्राम बनाते हैं या तो वीडियो डालते हैं, उसमें भी लोग इंटरेस्ट नहीं लेते हैं। लेकिन अगर हम हिंदी में अगर प्रोग्राम बनाते तो सारे हिंदुस्तान के लोग उसको समझते और देखते और उसको पसंद करते और ग्रो हम बहुत जल्दी हम करते। लेकिन मेरा मकसद वो नहीं है कि हम सिर्फ ग्रो करें और, मतलब, हम तो अपने कम्युनिटी, हमारे भाषा के लिए काम करना चाहते हैं और इसलिए इसमें लगे हैं। अभी कुछ दिन पहले मैं हिंदी में एक वीडियो डाला था, जो कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल में, और वो था आपका एक सांसद, संथाली एक सांसद है, उन्होंने बहुत जोरदार तरीके से वहाँ पर संसद भवन में आवाज़ उठाई थी आदिवासियों के साथ, जो उनके प्रति अत्याचार जैसे आपका हुआ है, माननीय पूर्व मुख्यमंत्री हेमंत सोरेन को अरेस्ट किया गया और एक साजिश के तहत किया गया। इन सब बातों को उन्होंने संसद में बहुत जोर से बात रखा और इसका वीडियो मैं कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल पे डाला था। आप लोगों को बहुत आश्चर्य होगा कि जब मैं उसको डाला तो एक साथ जो है ना, करीब करीब 200 से भी ऊपर, 210 करीब लोग एक साथ उसको देख रहे थे। एट ए टाइम, एक समय में 110 लोग उसको वॉच कर रहे थे। तो मने इससे अंदाज़ा लगता है कि हम यदि दूसरे भाषा में कोई प्रोग्राम बनाते, कोई दूसरा भाषा में चैनल चलाते तो हम बहुत आगे ग्रो कर चुके होते। तो भाइयों बहनों, हम कुँड़ुख़ भाषा में ज़्यादातर प्राथमिकता देते। अभी भी, अभी जब हम आप लोगों से बात कर रहे हैं, निम्है ती कछनखरआ लगदन, तो कुँड़ुख़ कत्था नू कछनखरआ लगदन। तो इदिन ने मल बुझुरओर। इबन ने कुँड़ुख़ रअनर, आर हूँ मल बुझुरनर बहुत आलर, शहर नू रअनर और इन्नेला ता ख़द्दर गुट्ठी मल बुझुरनर। तो आर इदिन एरा मल बेद्दनर, पसंद मल ननर। अगर निका गे अक्कुन ई जे एंग्है अक्कुन लाइव प्रोग्राम काला हूँ लगी, आर गुसन थंबनेल यूट्यूब नू, आर गे मोबाइल नू बरचा हूँ अन, लेकिन तनी सन कोल्लोर की इदिन बंद ननोर चिओर। अरे, ये तो कुँड़ुख़ में प्रोग्राम बनाता है, कुँड़ुख़ में बोलता है, हम तो समझते नहीं हैं। तो ई लेखा आद दिक्कत मनी काली और मने इदिन आलर, मतलब चैनलन स्वीकार मल ननर बहुत आलर, या तो प्रोग्राम स्वीकार मल ननर, एंग्है प्रोग्राम स्वीकार मल ननर। तो बअना की मतलब कि अगर हम दूसरा भाषा में बनाए होते तो हम बहुत आगे निकल गए होते, जैसा कि मुक्ति प्रकाश टोप्पो जी बोल रहे हैं। तो कुँड़ुख़ भाषा को प्रोत्साहित करना है। कोई बात नहीं, हम लोग कम ही सही, कम ही लोग सही, जितना हम उसको सकते हैं, कर सकते हैं, जितने लोग पसंद करते हैं, वही लोग उसको प्रचार प्रसार करें। और कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल को भी आप लोग प्रोत्साहित कीजिए। मुक्ति प्रकाश टोप्पो जी। सोमा उराँव, अकय दौ तली, सोमा उराँव, एकस्ते बआ लगदय भइयो, सोमा उराँव, सोमा उराँव ओन्टा एन पढ़आ लक्कन राँची नू, ख़ने ओन्टा सोमा उराँवस रहचस, और आ सोमा उराँव संगे संगे आसिम तो मलदस। भगत बॉयज, जय धरम सर। भगत बॉयज जय धरम बआ लगदस, एन हूँ जय धरम। भगत बॉयज एकासे रअदय कोड़े कोड़ेम, और तेंगा निम्है तरा एकासे चलरआ लगी। भगत बॉयज लाइक और शेयर नना हरो, बग्गे आलर बरओर। हाँ, बहुत बढ़िया, भगत बॉयज। नीन एकस्ते बआ लगदय, निंग्है पूरा नामे एन्दरा तली एन बल्ला लगदन। और सोमा उराँव नीन एन्दरा बआ लगदय, सोमा उराँव नीन धर्मेंद्रा तलदय। नीन धर्मेंद्रा तलदय, अच्छा। बलदन हो सोमा, धर्मेंद्र गुट्ठी अमा बआ ले। और ठीक रई, अलगताचकय, और जियन घोलाबाचकय, बहुत बहुत धन्यवाद। भगत बॉयज कुँड़ुख़ नुम कमके सर। हाँ, हाँ, कुँड़ुख़ नुम कमदन, एन का बग्गे कुँड़ुख़ नुम बअदन। और तनी मनी हिन्दी गुट्ठी हूँ अक्कुन जैसे बआ लगदन कि काटिक आलर तनी मनी बुझुरओर गुट्ठी बअर की, काहे कि नम्है कुँड़ुख़र हूँ तो कुँड़ुख़ भाषा गही प्रति बोयम रअनर तनिक तनिक कुछ कुछ आलर शहरियर गुट्ठी। तो आरिन हूँ बुझाबआ खतरी गे कभी कभी हिन्दी गुट्ठी बअदन चिअदन। तो आगे एन कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू ओन्टा कमेंट रई, रोशन कुमारी नामे रई अदिगही, इदिन एन पोल्लोन बआ कि पेल्लो हिके, का कुक्कोस हिकदस, जोंख़ास हिकदस, जोंख़ास का पेल्लो हिके, रोशन कुमारी नामे ती ओन्टा कमेंट रई, आद टूड़की रई, भाई आप एक ऐसा वीडियो बनाओ जिससे जो आदिवासी लड़की गैर आदिवासी से शादी करती है, उसे रोका जाए।